परिचय। पुस्तकालय ज्ञान के एगो महत्वपूर्ण केंद्र है। पुस्तकालय शब्द संस्कृत शब्द पुस्तक अलय से बनल बा, जवना के मतलब होला किताब के भंडार। प्राचीन काल से मनुष्य ज्ञान के प्रदान करे आवे वाली पीढ़ी तक पहुँचावे खातिर पुस्तकालय के स्थापना कैले बा। आज भी पुस्तकालय ज्ञान, शिक्षा आ शोध के एगो महत्वपूर्ण स्रोत बा। पुस्तक संग्रह। पुस्तकालय में किताबन के बढ़हन संग्रह होला, जवना के विषय के आधार पर वर्गीकृत कैल जाला। किताबन के देखभाल आ संरक्षण खातिर सुरक्षित रूप से अलमारियन में राखल जाला। पुस्तकालय के कर्मचारी किताबन के जांच करेला आ खराब पन्ना के मरम्मत करेला। पुस्तकालय के महत्व। पुस्तकालय में ज्ञान के अमूल्य खजाना सुरक्षित बा। यहाँ के किताब संग्रह से अपार फायदा होला। पुस्तकालय शोध आ अध्ययन के केंद्र बिंदु हवे। समाज के ज्ञान देवे में एकर अहम भूमिका होला। पुस्तकालय के प्रकार। पुस्तकालय के कई प्रकार होला। हर पुस्तकालय के आपन दायरा आ उद्देश्य होला। एकर उद्देश्य के हिसाब से अलग अलग रूप बा। एकरे आधार पर कई किस्म के लाइब्रेरी बाड़ी स, जैसे कि 1. पब्लिक पुस्तकालय। ई लाइब्रेरी सबका खातिर खुलल बा। एहमे कवनो पाठक भा शोधकर्ता के सदस्यता लेबे के जरूरत नइखे। यहाँ के सामग्री के आम जनता मुफ्त में इस्तेमाल कर सकेला। 2. विश्वविद्यालय पुस्तकालय। ई पुस्तकालय विश्वविद्यालय आ कॉलेज में स्थापित बा। इनकर मुख्य उद्देश्य छात्र आ शिक्षक लोग के पढ़ाई आ शोध खातिर किताब आ सामग्री उपलब्ध करावल बा। 3. विशेष पुस्तकालय। एहमे कवनो खास विषय जैसे कि मेडिसिन, इंजीनियरिंग, टेक्नोलॉजी आदि से जुड़ल सामग्री के संग्रहण कैल जाला। ई कवनो संस्थान भा संगठन द्वारा स्थापित कैल जाला। 4. राष्ट्रीय पुस्तकालय। हर देश में एगो राष्ट्रीय पुस्तकालय होला, जवन देश के सगरी प्रकाशित सामग्री के संग्रह करेला। ई देश के सबसे बड़ पुस्तकालय है। 5. डिजिटल पुस्तकालय। आजकल डिजिटल लाइब्रेरी काफी लोकप्रिय हो रहल बा, जहां सामग्री कंप्यूटर डाटाबेस में संग्रहित कैल जाला आ इंटरनेट के माध्यम से लोगन के उपलब्ध करावल जाला। पुस्तकालय में सावधानी। हमनी के लाइब्रेरी में सावधान रहे के चाही आ निम्नलिखित निर्देश के पालन करे के चाही। चुपचाप रहे के चाही, शोर ना करे के चाही, किताबन के ध्यान रखे के चाही, ओकरा के नुकसान ना पहुँचावे के चाही, समय पर किताब वापस कर देवे के चाही। पुस्तकालय में ना खाई, ना पी आ ना कचरा फैलावे के चाही। मोबाइल बंद रखे के चाही। लाइब्रेरी के साफ सुथरा रखे के चाही। निष्कर्ष। एह तरह से हमनी के देखत बानी जाकि पुस्तकालय के महत्व बहुत बड़ बा। ई हमनी के ज्ञान आ बुद्धि के बढ़ावेला। आज के डिजिटल युग में भी पुस्तकालय के आपन महत्व बा। एकर मकसद बाकी लोग के पढ़े आ शोध करे खातिर प्रेरित कैल जाव। पुस्तकालय हमेशा हमनी के मार्गदर्शक आ ज्ञान दाता रही। हमनी के अपना पुस्तकालय के सही रख रखाव करे के चाही आ ओकर अधिका से अधिका फायदा उठावे के चाही।